अउ वो बीच में बात करबो संघर्ष के, तो बहुत रथे संघर्ष, काबर कि इंटरव्यू ले बर कहीं जाना है तो घर ले बाहर निकले चला पड़ही, लंबा लंबा सफ़र करे हन कई घांव ले। तो कई जगह ऐसे जाए रहिबे तो वापस लौट के आए ल पड़थे, काबर कई झन रहय नहीं घर में। घर बार ह बढ़िया चल जाथे, कोई ला हमला कुछ, जैसे हम दूसर जगह नौकरी चाकरी करतेन तो कमातेन पैसा। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, सब झन के स्वागत है हमर चैनल वायरल स्टार छत्तीसगढ़ में। आज हमर बीच मोर मितान चैनल के ओनर बड़े भैया दिलीप देवांगन जी मौजूद है और साथ में ओकर पत्नी भाभी मनीषा देवांगन मौजूद है। तो चलो भाई, भैया के जो यूट्यूब के सफ़र रहिस हे, कैसे स्टार्ट करिस हे, भैया से बातचीत करबो। तो सबसे पहली भैया, आप मन के हमर चैनल में स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद मुकेश पटेल भाई, आप मन के वायरल स्टार छत्तीसगढ़ चैनल में हमन ला लाए हो तेखर ले, तो आप मन ला हम बहुत बहुत धन्यवाद देथन, एखर काबिल समझे तेखर लिए। जी। जी। भाभी जी, आप मन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद। जी। त सबसे पहली भैया, अब गोठ बात ला स्टार्ट करबो। तो आप मन के यूट्यूब चैनल है मोर मितान, एकर जर्नी कहाँ से स्टार्ट होइस हे? मोर मितान चैनल के शुरुआत ऐसे होइस हे मुकेश भाई, हाँ। 2017 में नवा नवा जियो सिम आए रहिस हे, फ्री वाला रहिस बढ़िया। तो उस समय हमू ह जियो सिम ले हन और इंटरनेट चलाए हन, उस समय शुरुआत करे हन। उस समय सब फ्री रहिस हे, तो सब यूट्यूब देखे, यूट्यूब में देखना शुरू करेन हमन ह। ओखर पहली में यूट्यूब और चैनल वगैरह के बारे में उतना जानकारी नहीं रहिस हे। तो वही समय मन में ख्याल आइस हे, शौके शौक में हमर संगी संगवारी मन के साथ मिल के का एक ठन चैनल बनाबो ऐसे करके। तो वही समय 2017 में मोर मितान नाम से चैनल खोले रहे मैं ह। और स्टार्टिंग में तो ऐसने डालत रहे हूँ, ज़्यादा जानकारी नहीं रहिस हे। तो 2017 में चैनल चालू करे हूँ, फिर चलिस हे एक साल तक बढ़िया, एक साल में वो शायद मोनेटाइजेशन होइस हे। और एक पेमेंट ले भी चुके रहे हूँ चैनल में। हाँ। ओकर बाद चैनल के जो है बात करबो तो मोनेटाइजेशन ह बंद हो गई रहिस हे। ऐसे का? तो ओकर बाद फिर ओमे जो है एक पेमेंट बस ले रहे हूँ, ओकर बाद दूसरा चैनल चालू करे हूँ। दूसरा चैनल चालू करे हूँ तो फिर वो भी मोनेटाइज हो गई रहिस हे। ओमे भी तहन मोनेटाइजेशन बंद हो गए। तो दो चैनल ह मोर मोनेटाइजेशन बंद हो रहिस हे। ओकर बाद अभी जो चलत हे वो तीसरा चैनल हरे। तो वो बीच में हमर मन के जो शुरुआत हो रहिस हे, सांस्कृतिक कार्यक्रम कहीं भी जैसे होतिस तो वहाँ के रिकॉर्डिंग करके हम डालत रहेन। धीरे धीरे छत्तीसगढ़ी फिल्म जगत से जुड़े हुए खबर लेके आत रहेन, बनात रहेन वीडियो। ओकर बाद धीरे धीरे फिर लोगन मन के, संगी संगवारी मन के, आप सबके जो है मया दुलार मिलिस हे, तो फिर धीरे धीरे कलाकार मन के इंटरव्यू लेके शुरू करे हन। तो ऐसे टाइप के हमर जो है ये मोर मितान चैनल के यात्रा हा चलत गिस हे और अभी भी चलत हे। और शुरू में मोर मितान नाम से चैनल खोले रहूँ, दूसरा खोले तेन हा मोरेच मितान नाम से दूसरा रहिस हे। मैं थोड़ा बहुत आगे पीछे सीजी ऐसे चेंज कर देत रहे हूँ। और अभी जो है वो भी मोर मितान नाम से ही है। तो ऐसे टाइप के हमर मन के मोर मितान यूट्यूब के जो है सफ़र चलत हे। तो भैया, ये जब आप मन यूट्यूब चैनल स्टार्ट करे हो, तो उस समय का का मतलब परेशानी झेले पड़िस? ये तो आप मन ला मैं बताया हूँ परेशानी, तो अभी आप मन ला बताया हूँ कि यूट्यूब चैनल में जब चालू करे हन तो चैनल हा मोनेटाइजेशन बंद हो गए, मतलब इनकम के जो स्रोत नहीं, वो चीज़ ला नहीं पूछत हूँ। जैसे आप मन पहली बड़े बड़े सिंगर मन कर जात रहे हो, त कैसे टाइप के ओकर मन से कांटेक्ट करत रहे हो? कांटेक्ट ऐसे है, जब कहीं जैसे जाबे, तो जैसे अब ते मोला आहस खोजत खोजत, जी। तो वैसने हम वहाँ खोजत खोजत जावन कहीं और मिले तो इंटरव्यू करन और नहीं मिले तो वापस आ जान। जी, जी। और जब ककरो पास हम गए हन, मान ले जाए कोई कलाकार के पास, तो ओकर पास जाथन तो अउ पूछ लेथन अउ दूसर कलाकार के बारे में कि अउ वो कलाकार मिलही का भैया आपके पहचान में, मतलब परिचित में होही, नंबर वंबर होही तो दे ना नंबर, बात करबो। तो एक दूसर के माध्यम से ऐसे जो है संपर्क बनत गीस, तो ये तो मुलाकात होत गए है, तो इंटरव्यू हो है हमर मन सब कलाकार मन के जितना झन के मिले हन तेन। और वो बीच में बात करबो संघर्ष के, तो बहुत रथे संघर्ष, काबर कि इंटरव्यू ले बर कहीं जाना है तो घर ले बाहर निकले चला पड़ही, लंबा लंबा सफ़र करे हन कई घांव ले। तो कई जगह ऐसे जाए रहिबे तो वापस लौट के आए ल पड़थे, काबर कई झन रहय नहीं घर में। सही बात। हाँ, कहीं कहीं सब जाए आए रहिथे, तो एखर वजह से, तभो ले सब ठीक ठाक चलत गिस हे, अउ अभी भी चलत हे। संघर्ष तो रथे, चाहे हर झन के कुछ भी काम बूता करथे तेमे। जी। तो भैया, आप मन ह लगभग 5-6 साल से यूट्यूब में काम करत हव, तो एमा कुछ थोड़ा बहुत कमाई उमाई होथे कि नहीं होय? बिल्कुल, ये तो बात सही कहा, पूछत हव आप मन ह, आप मन के सवाल पूछना भी जरूरी है। ये आपके चैनल के माध्यम से संगवारी मन ला मैं बता देना चाहत हूँ, फोकट में तो कोई आदमी काम नहीं करे भाई। सही बात। है नहीं? फोकट में करही तो कतेक दिन ले करही? 2 महीना, 4 महीना, 6 महीना, साल भर। सही बात है। है नहीं भाई? तो 5 साल बहुत हो जाथे। तो शुरुआती दौर में तो मोला पैसा नहीं मिलत रहिस हे। जी। ये 1.5-2 साल ले नहीं मिलिस हे। जी। एक बार बस मिले रहिस हे 1 साल बाद। ओकर बाद मेहनत ल मैं ह करते गए हूँ, करते गए हूँ, पीछे नहीं हटे हूँ। जी। तो अभी के स्थिति में हम बात करबो तो ऐसे है कि घर बार ह बढ़िया चल जात हे। कोई ला हमला कुछ, जैसे हम दूसर जगह नौकरी चाकरी करते हैं तो कमाते हैं पैसा, तो ओखर ले हमला अच्छा मिलत हे और घर दुआर, घर परिवार वाला मन सब खुश हे। हमर खर्चा पानी चलत हे। अब एक से दो भी हो गए, हमर पत्नी भी आ गे, ये भी खुश हे हमर काम से। और दोनों झन बढ़िया अबे देख हंसी खुशी का परिवार वाला मन के आशीर्वाद से, संगी संगवारी मन के, दर्शक संगवारी मन के आशीर्वाद से बढ़िया चलत हे। और मेहनत अगर करे जाए तो बिल्कुल यूट्यूब में अच्छा खासा पैसा है। बस अपन ला धैर्य रखे के जरूरत है कि ऐसे नहीं है कि हम यूट्यूब चैनल नवा चालू कर दें तो हमला तुरंत पैसा मिल जाए, यही नहीं। आप मन ला थोड़ा सब्र करे ल पड़ही और मेहनत तो ला जो है, मेहनत अपन जरूरी है करना, तब जाके सफलता मिलही और निश्चित रूप से मिलथे। तो भैया, जब आप मन यूट्यूब स्टार्ट करे हो तो उस समय पढ़ाई वढ़ाई कहाँ तक करे रहे हो? पढ़ाई तो मैं ह जब स्टार्ट करे हूँ तो कॉलेज कंप्लीट हो गई रहिस मोर। अच्छा। कॉलेज कंप्लीट हो गई रहिस हे, मैं ह बीएससी करे हूँ, बीएससी करे हूँ, पीजीडीसीए करे हूँ, एमए करे हूँ। जी, जी। और वो समय जब स्टार्ट करे हूँ यूट्यूब वाला जो अपन सफ़र है, तो उस समय मैं ह कल्याण कॉलेज में जॉब करत रहा हूँ, भिलाई के अपन। अच्छा। हाँ, तो वहाँ कंप्यूटर ऑपरेटर के पद में मैं ह कार्यरत रहे हूँ। तो काम करत करत यूट्यूब चैनल चालू करे रहूँ। तो यूट्यूब चैनल में अच्छा ग्रोथ होत गिस हे, बढ़िया चलत गिस हे। तो वो सब अब जो है मोला काम ला छोड़े 2 साल हो गए हे। जी, अब कल्याण कॉलेज के जॉब ला छोड़ दे हूँ, अभी 2 साल से ज़्यादा हो गए हे। बढ़िया फुल टाइम सोशल मीडिया में काम करता हूँ। मोर मितान यूट्यूब है, मोर मितान फेसबुक भी है। ये सब माध्यम से अपन मन के जो भी है अब चलत हे। जी, जी। तो भैया, अभी आप मन के रहना वहना कहाँ होथे? अभी वर्तमान में हमार मन के जो रहना होथे, भिलाई शहर में रहिथन, दुर्ग जिला, छत्तीसगढ़ में। और हमार गांव भी हवे, वहाँ भी आना जाना लगे रहिथे। हमार जिला खैरागढ़ जिला तरफ पड़थे, हमार गांव छोटे से है। जी। वहाँ विचारपुर नाम से गांव है, वहाँ हमार मन के आना जाना लगे थे, पैतृक गांव हरे वहाँ। जी। अभी भैया, अभी आप मन के शादी होइस हे, काफ़ी ज़्यादा यूट्यूब में वीडियो वायरल होवत रहिस हे। जी। तो का कहना चाहू ओकर बारे में? अब ओकर बारे में ऐसे है भाई कि अब सब झन मन ह तो शादी करथे करे बर, लेकिन हमर मन के मन में ऐसे रहिस हे कि हम शादी करन तो कुछ यूनिक टाइप से हो, हटके हो, ऐसे टाइप के सोच के तहत हम शादी करे हन। तो हटके एक ये चीज़ रहिस हे कि ओमे हमन बैला गाड़ी में बारात गे रहेन। हाँ। और बहुत झन मन ह बोलत भी रहिस हे कि भैया ते शादी करबे त ते बैला गाड़ी में बारात जाबे, थोड़ा छत्तीसगढ़ी परंपरा, जैसे ते काम बूता करथस, कलाकार मन के इंटरव्यू करथस, तो वैसन टाइप के तोर बर भी हम भी दिखना चाहिए कि सोचे रहिस हे संगी संगवारी वाला मन ह। त हमर करे हन, बैला गाड़ी में बारात गए हन और बढ़िया लगिस हे और भाई मन ह सब यूट्यूब में डालिस हे, तो संगवारी मन भी बहुत झन मन देखिस हे। हमर परिवार वाला मन ह, एकर परिवार वाला मन बहुत खुश रहिस हे। शादी, ऐसन टाइप के जो शादी है, बहुत कम जो है देखे बर मिलथे आजकल के समय में, तो नंदाए कस हो गए है। नहीं तो पहली सियान मन ह तो बैला गाड़ी में बारात जाए। पहली बार देखे ल मिलिस भाई, ऐसन टाइप के शादी। हाँ, इसने सब बहुत झन मन कथे और तो अच्छा लगिस हे, लोगन मन के आशीर्वाद मिलिस हे, तो बहुत बढ़िया। आप ला कैसे लगिस भाभी? गाड़ा बइला में बराती गे रिहिस भैया मन ह। बढ़िया लगिस हे। ठीक है, तो भाभी आप मन अभी भैया के साथ आपो मन के काम करे बर एक विचार है का? हाँ, सोचत हूँ। भैया तब काहे इंटरव्यू में जाथे तो आप मन ला भी काम करे के शौक लगथे कि नहीं लगे? अभी तो नहीं लगत हे उतना, लेकिन आगे सोचहूँ अब। इंटरव्यू लेबे कि नहीं कि कहात हे, एकर मतलब ये कही कहात हे। कलाकार मन के जैसे मैं इंटरव्यू करता हूँ, तो तहूँ आगे चल के अब लेबे कि नहीं, सीखबे नहीं, से कहा। हाँ, सीखूँ। तो आपो मन के का ठो चैनल वैनल खोले कि नहीं खोले भैया? हाँ, खोले हे। तो भैया बतात हे कि भाभी जी घलो एक ठो चैनल है भैया के साथ, वो भी सीख गए। तो भाभी जी, आप मन अपन चैनल के नाम बताओ। मोर मितानिन। देख सकत हो संगवारी हो, नीचे स्क्रीन में छपत होही भाभी के चैनल है। तो भाभी भी भैया टाइप के इंटरव्यू करही तइसे लगत हे। हाँ, आही, आही धीरे धीरे। तो बहुत बहुत धन्यवाद भाभी जी, आप मन के हमर चैनल में समय दे बर। भैया, हमर चैनल बर एक बार कुछ कहि दे। बिल्कुल, मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ वायरल स्टार छत्तीसगढ़ चैनल ला। भाई मन पाटन तरफ से खोजत खोजत आए हे हमर घर में और एदे इंटरव्यू करत हमर मन के अपन चैनल में हमन ला जगह दे हो, तेखर ले तो आप मन के बहुत बहुत धन्यवाद है मुकेश भाई। और वायरल स्टार छत्तीसगढ़ चैनल ला बिल्कुल संगवारी हो, आप मन ह सपोर्ट करहु, सब्सक्राइब करहु, अपन मया दुलार दो। और भाई मन एदे मेहनत करत हे। और मैं आप मन ला भी कहना चाहूँ मुकेश भाई कि बिल्कुल निरंतर आप मन ह मेहनत करहु तो जरूर आप मन ला सफलता मिलही, बस पीछे नहीं हटना है। और आप मन जो बात करे हो कि यूट्यूब में बहुत पैसा मिलथे इसे वही करके, तो है, अगर आप मन ह लगातार मेहनत करहु ईमानदारी से, तो आप मन ला कहीं और कोई जगह में काम करे के जरूरत नहीं पड़े। बस अपन ईमानदारी से अच्छा से अच्छा हमला काम करे के सोचना है, ओकर रिजल्ट अच्छा ही आही। तो बहुत बहुत धन्यवाद मुकेश भाई आप मन ला, और हमर कैमरामैन भाई ला घलो बहुत बहुत धन्यवाद देथों मैं ह। जय जोहार, जय छत्तीसगढ़।